ꯃꯌꯥꯝꯕꯨ ꯑꯍꯟꯅꯃꯛꯇꯗ ꯋꯥꯔꯤꯅ ꯁꯣꯝꯅ ꯏꯀꯣꯛꯅꯣꯟꯅ ꯇꯔꯥ ꯅꯣꯛꯆꯔꯤ ꯍꯧꯖꯤꯛ ꯇꯥꯕꯤꯔꯁꯤ ꯑꯩꯈꯣꯏꯅ ꯄꯨꯖꯔꯛꯄ ꯋꯥꯔꯤꯗ ꯑꯉꯥꯡ 10 ꯁꯨꯕ ꯇꯥꯡꯀꯛ ꯄꯇꯤꯅ ꯈꯪꯅꯥꯎ ꯂꯥꯎꯔꯛꯄꯗꯨꯗ ꯃꯦꯝꯆꯥ ꯍꯣꯏꯁꯨ ꯀꯔꯤꯅꯣ ꯍꯥꯏꯗꯨꯅ ꯌꯦꯡꯊꯣꯛꯂꯨꯕꯅꯤ ꯑꯦ ꯀꯔꯤ ꯃꯇꯧꯅꯣ ꯁꯤꯗꯤ ꯂꯦꯞꯄꯒ ꯂꯩꯔꯦꯅꯦ ꯃꯈꯨꯠꯇꯨꯃꯛ ꯊꯤꯟꯗꯨꯅ ꯇꯨ ꯑꯩꯈꯣꯏꯔꯣꯝꯗ ꯑꯣꯟꯁꯤꯜꯂꯛꯂꯤꯅꯦ ꯄꯇꯤ ꯀꯝꯗꯧꯅꯤ ꯁꯤꯗꯤ ꯃꯦꯝꯆꯥꯗꯣ ꯊꯋꯥꯏꯗ ꯎꯔꯨꯕꯗꯨꯗ ꯈꯪꯍꯥꯏ ꯈꯪꯖꯤꯜ ꯑꯣꯏꯅ ꯍꯥꯏꯗꯣꯛꯈꯤꯕꯅꯤ ꯄꯇꯤꯗꯨꯁꯨ ꯂꯋꯥꯏ ꯂꯨꯇꯣꯟ ꯁꯥꯠꯈ꯭ꯔꯦ ꯃꯃꯤꯠꯇꯨꯁꯨ ꯑꯁꯣꯝ ꯃꯐꯝꯂꯣꯝꯗ ꯌꯦꯡꯗꯨꯅ ꯑꯩ ꯉꯝꯃꯔꯣꯏ ꯑꯁꯤ ꯃꯇꯥꯡꯁꯤ ꯑꯣꯏꯔꯗꯤ ꯑꯁꯤꯗ ꯂꯩꯕ ꯉꯝꯃꯔꯣꯏ ꯋꯥꯍꯩꯁꯤ ꯍꯥꯏꯗꯨꯅ ꯃꯥꯒꯤ ꯐꯅꯦꯛ ꯑꯗꯨ ꯇꯥꯈꯠꯂꯒ ꯆꯦꯟꯈ꯭ꯔꯒꯦ ꯍꯥꯏꯕꯒꯤ ꯃꯑꯣꯡꯗ ꯂꯦꯞꯇꯨꯅ ꯂꯩꯔꯤꯉꯩ ꯕꯤꯅꯥꯅ ꯉꯥꯏꯈꯣꯅꯦ ꯅꯣꯏ ꯑꯅꯤꯕꯣ ꯑꯩꯗꯤ ꯀꯔꯤꯃꯠꯇ ꯎꯗꯦꯅꯦ ꯉꯁꯥꯏꯗꯒꯤ ꯇꯧꯅꯔꯤꯕ ꯏꯔꯥꯡꯗꯨꯗꯒꯤ ꯄꯨꯔꯥ ꯅꯥꯊꯩꯔꯒ ꯇꯣꯞ ꯇꯣꯞꯄ ꯋꯥꯍꯩ ꯑꯣꯏꯅ ꯍꯥꯏꯗꯣꯔꯛꯄꯗꯨꯗ ꯑꯅꯤ ꯑꯗꯣ ꯉꯛꯇꯨꯅ ꯌꯦꯡꯂꯦ ꯃꯈꯣꯏꯅ ꯌꯦꯡꯕꯗꯗꯤ ꯑꯉꯥꯡꯒꯤ ꯁꯥꯕꯥꯟ ꯑꯗꯣ ꯍꯧꯖꯤꯛꯁꯨ ꯂꯦꯞꯂꯒ ꯂꯩꯔꯤ ꯄꯇꯤ ꯃꯦꯝꯆꯥ ꯑꯅꯤꯗꯨꯗꯤ ꯕꯤꯅꯥꯒꯤ ꯋꯥꯗꯨꯗ ꯊꯥꯖꯗꯗꯨꯅ ꯀꯩꯅꯣ ꯏꯆꯦ ꯕꯤꯅꯥ ꯀꯔꯤꯃꯠꯇ ꯎꯗ꯭ꯔꯕꯣ ꯑꯁꯤꯗ ꯁꯞꯇ꯭ꯔ ꯀꯥꯏꯅ ꯂꯦꯞꯄꯤꯁꯦ ꯀꯔꯤꯃꯠꯇ ꯎꯗ꯭ꯔꯦ ꯍꯥꯏꯕ꯭ꯔꯣ ꯕꯤꯅꯥꯗꯤ ꯑꯃꯨꯛꯁꯨ ꯃꯥꯒꯤ ꯃꯤꯠ ꯑꯗꯨ ꯅꯣꯏꯗꯨꯅ ꯃꯨꯟꯅ ꯌꯦꯡꯉꯤ ꯀꯩꯅꯣꯗ ꯑꯩꯕꯨ ꯑꯉꯥꯎꯕꯤꯗꯧꯅ ꯑꯩꯉꯣꯟꯗ ꯑꯃꯨꯛ ꯁꯥꯟꯅꯔꯤꯕꯔꯥ ꯑꯩꯗꯤ ꯀꯔꯤꯃꯠꯇ ꯎꯗꯦ ꯅꯣꯏꯅꯤꯅ ꯑꯩꯉꯣꯟꯗ ꯂꯛꯅꯕ ꯃꯥꯜꯂꯦ ꯄꯇꯤ ꯃꯔꯥꯏꯕꯛꯇ ꯃꯈꯨꯠ ꯑꯗꯨ ꯊꯝꯗꯨꯅ ꯃꯦꯝꯆꯥꯗ ꯌꯦꯡꯂꯛꯄꯅꯤ ꯃꯦꯝꯆꯥꯁꯨ ꯃꯉꯣꯟꯗ ꯌꯦꯡꯗꯨꯅ ꯂꯩꯔꯝꯕꯗꯨꯗ ꯑꯅꯤ ꯑꯗꯣ ꯑꯃꯨꯛ ꯃꯤꯆꯥꯟꯅꯔꯨꯔꯦ ꯍꯦꯛ ꯌꯦꯡꯅꯕꯒ ꯈꯪꯄ꯭ꯔꯦꯛ ꯈꯪꯅ ꯆꯣꯡꯈꯠꯂꯤ ꯃꯦꯝꯆꯥꯅ ꯇꯍꯥ ꯕꯤꯅꯥꯒꯤ ꯂꯪꯖꯨꯝꯗ ꯄꯥꯏꯔꯒ ꯏꯆꯦ ꯅꯪꯕꯨ ꯉꯥꯎꯔꯕꯣ ꯅꯤꯁꯥꯒ ꯍꯟꯗ꯭ꯔꯤꯕ ꯍꯥꯏꯕꯅꯤ ꯕꯤꯅꯥꯗꯨꯗꯤ ꯃꯉꯣꯟꯗ ꯂꯛꯅꯔꯤꯕ ꯈꯟꯗꯨꯅ ꯃꯁꯥꯗꯨ ꯁꯥꯎꯒꯠꯂꯒ ꯀꯗꯥꯏ ꯄꯤꯔꯛꯑꯣ ꯑꯩ ꯍꯦꯛꯇ ꯄꯤꯔꯨꯔꯒꯦ ꯄꯇꯤꯒꯤ ꯃꯈꯨꯠꯇꯒꯤ ꯈꯌꯣꯝ ꯑꯗꯨ ꯃꯨꯟꯈ꯭ꯔꯦ ꯄꯤꯔꯨꯔꯒꯦ ꯍꯥꯏꯕꯒꯤ ꯃꯇꯥꯒꯨꯝ ꯆꯠꯈꯤꯒꯦ ꯇꯧꯕꯒ ꯃꯦꯝꯆꯥꯅ ꯃꯈ꯭ꯋꯥꯡꯗꯨꯗ ꯌꯥꯜꯂꯦ ꯃꯦꯝꯆꯥꯁꯨ ꯌꯥꯝꯅ ꯀꯤꯅ ꯃꯈꯣꯡ ꯑꯅꯤ ꯑꯗꯨ ꯃꯨꯛꯇꯅ ꯌꯥꯜꯂꯤꯕꯗꯣ ꯈꯨꯠꯄꯥꯏ ꯆꯦꯠꯅ ꯄꯥꯏꯔꯒ ꯏꯆꯦ ꯁꯤꯗꯒꯤ ꯍꯦꯟꯅ ꯆꯪꯈ꯭ꯔꯅꯨ ꯁꯤꯗꯒꯤ ꯁꯨꯝ ꯂꯪꯕꯤꯈ꯭ꯔꯣ ꯑꯩꯈꯣꯏ ꯑꯣꯟꯁꯤꯟꯗꯨꯅ ꯌꯦꯡꯕ ꯉꯝꯖꯔꯔꯣꯏ ꯁ꯭ꯋꯥꯏ ꯃꯇꯥꯡꯁꯤꯗꯤ ꯕꯤꯅꯥꯗꯣ ꯊꯧꯅꯥ ꯑꯃ ꯌꯥꯎꯅ ꯃꯁꯥꯗꯨ ꯀꯔꯤꯒꯨꯝꯕ ꯑꯃꯅ ꯏꯟꯁꯤꯜꯂꯛꯄꯒꯨꯝ ꯐꯤꯡꯅ ꯍꯦꯛꯇ ꯈꯌꯣꯝ ꯑꯗꯣ ꯋꯥꯄꯜ ꯇꯝꯅ ꯂꯪꯈ꯭ꯔꯦ ꯍꯦꯛ ꯂꯪꯈ꯭ꯔꯕ ꯃꯇꯨꯡ ꯈꯨꯠ ꯑꯃꯅ ꯇꯥꯞ ꯑꯣꯛꯈꯤꯕꯒꯨꯝ ꯇꯧꯕꯒꯤ ꯃꯈꯣꯜ ꯑꯃ ꯍꯧꯅ ꯇꯥꯔꯛꯏ ꯑꯍꯤꯡꯒ ꯑꯣꯏꯕꯅ ꯑꯗꯨꯝ ꯏꯔꯥꯏ ꯂꯥꯏꯅ ꯈꯪꯂꯦ ꯀꯔꯤꯒꯨꯝꯕ ꯑꯃꯅ ꯑꯣꯛꯈ꯭ꯔꯦ ꯍꯥꯏꯕ ꯕꯤꯅꯥꯁꯨ ꯁ꯭ꯋꯥꯏ ꯂꯥꯎꯏ ꯍꯟꯗꯛꯀꯤ ꯃꯇꯥꯡꯗꯨꯃꯗꯤ ꯀꯅꯥꯁꯨ ꯂꯩꯇꯕ ꯇꯔꯪ ꯃꯂꯪ ꯑꯗꯨꯗ ꯈꯌꯣꯝ ꯑꯗꯨ ꯑꯣꯛꯈꯤꯗꯨꯅ ꯍꯦꯟꯅ ꯀꯤꯕ ꯍꯦꯟꯒꯠꯂꯛꯏ ꯇꯁꯦꯡꯅ ꯃꯥꯅ ꯈꯜꯂꯝꯕꯗꯤ ꯂꯪꯈꯤꯕꯗꯨꯗ ꯈꯣꯡꯕꯥꯟꯗꯔ ꯀꯩꯅꯣꯝꯃ ꯇꯥꯈꯤꯒꯗ꯭ꯔꯥ ꯍꯥꯏꯗꯨꯅ ꯈꯜꯂꯝꯕꯅꯤ ꯑꯗꯨꯕꯨ ꯄꯨꯝꯅꯃꯛ ꯇꯥꯏꯌꯣꯟꯅꯈ꯭ꯔꯦ ꯈꯜꯂꯝꯕꯒꯤ ꯑꯣꯏꯅ ꯇꯩꯅꯕ ꯍꯥꯏꯕꯗꯨ ꯑꯣꯏꯈ꯭ꯔꯦ ꯃꯃꯥꯏ ꯑꯗꯨ ꯂꯩꯔꯛꯇꯨꯅ ꯊꯨꯅ ꯌꯥꯡꯅ ꯃꯥꯅ ꯑꯣꯏꯅ ꯍꯥꯟꯅ ꯆꯦꯟꯁꯤꯟꯈ꯭ꯔꯒꯦ ꯌꯨꯝ ꯇꯝꯅ ꯍꯣꯠꯅꯔꯛꯏ ꯉꯁꯥꯏꯒꯤ ꯄꯣꯠ ꯑꯗꯣ ꯍꯦꯛ ꯂꯪꯈꯤꯕꯗꯒꯤ ꯑꯃꯨꯛ ꯍꯟꯅ ꯌꯦꯡꯂꯨꯅ ꯍꯥꯏꯔꯛꯄꯅꯤ ꯑꯗꯨꯕꯨ ꯃꯦꯝꯆꯥꯗꯤ ꯕꯤꯅꯥꯅ ꯑꯗꯨꯝꯅ ꯆꯦꯟꯈꯤꯕꯗꯨꯗ ꯀꯔꯤ ꯇꯧꯔꯛꯂꯕꯅ ꯍꯥꯏꯗꯨꯅ ꯇꯨꯡ ꯍꯟꯗꯨꯅ ꯌꯦꯡꯂꯨꯔꯦ ꯌꯥꯝꯅ ꯐꯤꯕꯝ ꯀꯥꯏꯅ ꯌꯥꯡꯅ ꯍꯦꯛꯇ ꯄꯥꯏꯁꯤꯜꯂꯛꯄꯒꯨꯝ ꯇꯧꯗꯨꯅ ꯂꯩꯔꯝꯕ ꯃꯑꯣꯡ ꯑꯗꯨ ꯎꯔꯒ ꯄꯇꯤ ꯆꯦꯜꯍꯧꯔꯣ ꯁꯤꯗꯤ ꯊꯋꯥꯏ ꯇꯕ ꯍꯤꯡꯉꯣꯅꯕ ꯆꯦꯟꯕꯅ ꯐꯔꯅꯤ ꯑꯁꯤ ꯍꯥꯏꯗꯨꯅ ꯃꯈꯣꯡ ꯑꯗꯨ ꯌꯥꯡꯅ ꯆꯦꯜꯂꯛꯇꯨꯅ ꯃꯥꯏꯕꯗꯨꯒꯤ ꯃꯇꯨꯡꯗ ꯂꯣꯠꯂꯒ ꯂꯩꯔꯤ ꯕꯤꯅꯥ ꯁꯣꯔ ꯊꯕꯦꯠ ꯍꯣꯟꯗꯨꯅ ꯏꯃꯥ ꯃꯥꯏꯕꯤ ꯃꯇꯥ ꯑꯃꯅꯤꯀꯣ ꯂꯥꯏ ꯂꯩꯇꯦ ꯍꯥꯏꯕ ꯌꯥꯔꯣꯏ ꯂꯥꯏ ꯂꯩꯀꯣ ꯑꯅꯤꯗꯨꯁꯨ ꯑꯗꯨ ꯃꯉꯥꯏ ꯍꯥꯏꯅꯤꯡꯕꯗꯣ ꯑꯗꯨꯃꯛꯅꯤ ꯕꯤꯅꯥꯅ ꯍꯥꯟꯅ ꯄꯥꯎ ꯑꯗꯣ ꯂꯣꯏꯅ ꯇꯝꯕ ꯂꯣꯏꯊꯣꯛꯈ꯭ꯔꯦ ꯃꯈꯥ ꯇꯥꯅ ꯋꯥꯗꯤ ꯍꯥꯏꯗ꯭ꯔꯦ ꯑꯗꯨꯕꯨ ꯁꯣꯔ ꯑꯗꯨꯗꯤ ꯆꯅꯤꯡ ꯆꯃꯥꯡ ꯁꯝꯅꯗ꯭ꯔꯦ ꯁꯣꯝꯗ ꯃꯇꯝ ꯌꯧꯁꯤꯜꯂꯛꯄꯒꯤ ꯈꯝꯕꯗꯨꯗꯤ ꯕꯨꯠ ꯁꯥꯟꯅꯕ ꯍꯧꯔꯛꯀꯗꯣꯔꯦ ꯐꯃꯨꯡꯗꯒꯤ ꯀꯨꯝꯊꯔꯛꯇꯨꯅ ꯌꯨꯝꯖꯥꯏꯗꯨꯗ ꯀꯨꯆꯠ ꯆꯠꯇꯨꯅ ꯂꯩꯔꯤ ꯃꯅꯤꯡ ꯊꯣꯡ ꯑꯗꯨ ꯍꯥꯡꯗꯣꯛꯇꯨꯅ ꯄꯣꯠꯆꯩ ꯈꯔ ꯂꯥꯛꯂꯒ ꯁꯣꯔ ꯂꯪꯈ꯭ꯔꯦ ꯄꯣꯠ ꯑꯗꯨ ꯍꯦꯛ ꯂꯪꯈꯤꯕꯗꯒꯤ ꯁꯥꯅꯤꯡ ꯈꯔ ꯕ꯭ꯔꯪ ꯍꯧꯒꯠꯂꯛꯏ ꯊꯣꯡ ꯑꯗꯣ ꯇꯞꯅ ꯂꯣꯟꯁꯤꯜꯂꯝꯗꯨꯅ ꯃꯥꯒꯤ ꯀꯥ ꯑꯗꯨꯗ ꯑꯃꯨꯛ ꯆꯪꯂꯛꯂꯒ ꯄꯣꯠꯆꯩ ꯀꯌꯥ ꯑꯃ ꯄꯨꯊꯣꯛꯇꯨꯅ ꯂꯦꯡꯗꯨꯅ ꯊꯝꯂꯤ ꯅꯍꯥꯟꯈꯩꯗꯒꯤ ꯑꯍꯦꯟꯕ ꯄꯣꯠꯁꯛ ꯍꯥꯏꯔꯒꯗꯤ ꯁꯣꯏꯔꯦꯟꯒꯤ ꯈꯨꯅꯥꯎꯕꯤꯗꯨꯅꯤ ꯉꯁꯤꯗꯤ ꯀꯌꯥꯗ ꯃꯥꯏꯊꯣꯡ ꯑꯗꯨ ꯃꯀꯥ ꯂꯥꯝꯖꯔꯤꯕ ꯃꯥꯒꯤ ꯂꯝꯕꯥ ꯂꯩꯔꯔꯣꯏ ꯃꯥꯕꯨ ꯅꯝꯊꯅꯕ ꯃꯤ ꯑꯃꯠꯇ ꯂꯩꯔꯔꯣꯏ ꯍꯥꯏꯕꯒꯤꯔ ꯈꯪꯗꯦ ꯑꯁꯨꯛꯀꯤ ꯃꯇꯤꯛ ꯍꯔꯥꯎꯕꯒꯤ ꯃꯃꯤ ꯇꯥꯔꯤ ꯈꯝꯕꯒꯤ ꯃꯥꯏꯊꯣꯡꯗ ꯂꯥꯏꯗꯨ ꯁꯥꯟꯅꯕ ꯍꯧꯗ꯭ꯔꯤꯉꯩ ꯃꯉꯣꯏꯅꯅ ꯄꯦꯟꯖꯔꯕ ꯃꯥꯏꯊꯣꯡꯗꯨꯒ ꯂꯣꯏꯅꯅ ꯈꯨꯅꯥꯎꯕꯤ ꯑꯗꯨ ꯊꯥꯡꯒꯠꯇꯨꯅ
पारग येंजरी अगी इतिक इकुनसे सिनबा थुंगना फावबा ngamlani कनानो येतकदब येलहौरो थिंगदब थिंगहौरो पुनमक अइना पारबनी अदुम हेक हाइबा हौरकपगा अगी खुद पीरो कईगिनो अगी खुद पादुना थमलिबा फगलांगी साइजिन अहोबिदुदगी अंगांगी खोंजेल लमना कीना खंगलकपगी मोंगदा खंबदा लाउरई खंबा खंपे खना लाउरलिबा खोंजेल अदु तारगा इमुंगी मी ताखरब्रा हादुना खुनिंग अदु कंखतुना येंगी नको अदु हाइगतलगा कना कना ताबना हादुना येंबा हौरई खंबा होइगी इमुंगी मी कनासे लेत्रे खंबगी ममानी पाकपी कुइरे पाकपी सिखिबा इमुंगी मिवै अमतसु मिसी चाना सिखिबा मत यावखिदे अदुबु लेकाय अदुगी मिसिंग अदुदी किमनबदगी मखा ताना थिचिन खुचिनबदी तौखिदे सिखिबा मिसिंगदो अमुक अमुक लाक्तुना सिपियु सिचागे हाइना तोना दुम तोरकपनी मखोइगी मथौ मंगम अमत फावबा सुना तौबिखिदबदुना वारौना लाखिबा ngaktani ngasigi khonjel adusu imungi sikiba migi oiramgadra khanduna khamba khunaubi adu paraga sajina duda yankhalakku matandadi angang mamit tonglaw lawba amana lumdun mamit ado khana sandoktuni yelga lerami tonglaw lawba mitu khakni uriba atai hakjangi kayat pumadi amata sun ukide masa adusu phi sette makhom thakliba angang petpe lawba mani adumna sabta thina wangalakani habadi mangda phau mangludabani khambado haipetangdi akiba phawe adubu kidaba saraduna he nangna sida changbagi ayaba kanana pi ha he angang hayuni kanana pi geba angang duna hanglibadi ona tainabada pakhumbado wahangun halai waru thedolibani khutpiyo haraga hekta pitholugadra aduna kian khangan bo haina wangang sing singalakpani angang ado maru ko koi masam langkak ti hawi mayasu amata hodaba masiladuna suru taknaduna noklaga haha kanage ayaba logadoribano kanage sumathau natte isagi ipot lowblak jabani pirao agi kutu pirao nangna madu pasillaga kari nungaibano phagjadoise pirao khambana tamthina makut adu thillaga he nang thuna chakro natrabadi nangondagi hena sathiba aina sanaba lai budbred mayam ama lei nang madu khangdabra hende jilabadi nanga lamba panaba thadorlagani nangde angangni kidra makhosing adu kidabra angang ado hojik phawba nokpa kari mata hande hen hanna hauna kana no khalalaga thawai lai putharo loina putharo angang sore le khoigidi tongan bi itik igun lei habse khangdaba saine aigi khuttubu magul le khakbagi natra nangna ihingda aigi dakta laktuna khuladu kalaga pukhibado aingonda gi hena thauna leiba nangi bud bread laising adudagi makut adu lobada nang kari kai khambado yamna penkhidre mana hairibu wa kudimok ongkhalaktuna farpar kakhalakpaduda hena sauningkre makha taba awai khum tongnabi kana belaite khanduna alakpa harakpasing manada kari mata hapkidre sat phamtharaduna magi laising adubu sanaba hokre sajindugi mathaktuduna lepa lekta soliba laiwa adubu thugairage khanna hanjin lausilai ayak pangang amgi khonjella aigi khutpiyo aigi khut ado kidobagi lo libano aigi khutpiro khamba hena sena laiwa ado sonkrabana hani yakhatkidre makha tana but ado sanaba horai khambana magi mangda laidi blai adu uraga kari ganu ngasidi sakthak tandribase khambana wahang du halakpada thawai aduna khomme aigi ngasigi khayom amadi phangle nangna katrabasu yarani thawai sa sadana pairiba lai khayom adu utun haire khambado yamna sauna mamil adu imu ngangsilatlaga kadai khayom kanana pirikliba nangondde thawai adu su hegda khumdore thoibi hoigi
थोइबी होइगी माइबीना करी अदु भेक्तो इथोकपा याब्राने नंग मीगी मरन क्याम पामगे नोइगिदमक अइना नुंतीगी इ पिथक्लिबसि करिगिनो हाँ कनागिनो अइगिरसिबो नोइगी नुंगाइनगबदम नत्रा थवाइदुसु सावगलक्तुना मियोइबा अमतदगी इ थक्पसे अहाव पोक्त्रे तैबंग मियोइबा अमगुम अखोइसु नोंगमा मखन मखन कया अमा चानिंगी थक्निंगी नंगना पीबा चक्था खरसे असी चारगा अखोइना हेक्ता चारगा लेगदरा लेंगदरा खंबा ममिल अदु संतक यंगदुना नंगोंदा पीरिबा सिनरिबा थबकसे करिनो थबकतो लमखांगदा लोसिनबदि यारोय अदुगा लोसिनदुना चेंखिबसु यारोय अइना करि तोरकी येंगो थवाय अदु नोक्तुना nganglibado tasinade adugi mahut harawbana thumatlaba masaduna khayomadu hangdorei ure hojikti lai phatibi makrangdo phaine yumna segairaga makok yawtaba makhak uchek matu khara adugi i pungtai teiri atopa tonganba i khara amadi paibada brong brong kaibadoraba saru maset amagini sajindagi angang खान खाना नोंगले नोंगना मचिन्नदो मागी थोकपा अमदा आइगी खुद पियो हाजुना अदुम सोलग लेरी थवाय अदुना साइजिन्दुगी मथकलोमदा उखलकपददी सोइरलदु लेरमबदुदा यामना साउना छात्र अमदा खयोमदो लाक्तुना खंबतमना थोरई हौजिति खंगले थवाय अदुना अदु हराउना मागी वा फावबा ताबिदना लेरमलगा खुदक्ता पोलम थोरलिबदो मागे थवाई सोकनबा करिनोमदे तोरमलमने हाबसे खंख्रे तौरबा मतवसिदा खंबना थवाईदुदा मंत्रमा सुनजिलदुना मकोकता पारे चलो तौखिबना थौलोइदि फावबा हंजिलकनो अइगी याथंगनि गुरुगी याथंग थवाई अदो थोना यांगना स्वाई मांख्रे मफमदो अमम मेखु अमना पिक थलौरे सोइरेंदुसु थोना थवाईदुगी मतुंग इनख्रे खंबदुदी नोलगा लेहौरे थोइबीगी माइबी थगोदगी हेंदोक्तुना अतोप माइबी अमा नंगबुसु लेमना थारोय अइना सोमदा थोइबी अदो कैसु तौदना फमलगा लेरमनी खंगौदना थवाइदुना साफुकना चुखिलकपदुदा थोइबी अदो फु होगले हरि अदो नोक्तुना इचा थोइबीसे ज्ञान तारे येंगुतु ममा इचा सावगले खयोम लंखिबदगी इचासे कैसुम तौद्रे माइबीदुना थोइबीदुबु मुन्ना येंगदुना तमना हारे थोइबी इशु नंबु ज्ञान तारबो से ज्ञान तारदी वादु मुत nganguसे थोइबी वा ngangrabasु ममितुदि पांगले माना तमथिनि येलबदुदि ngasaigi nupi ahumdudani nupi ahumdusu mamil adu usillaga माइबीदुगी मतुंगदा थक्तनि लेग लेबली बेंबंग होइदुदि ngakpana loikre ngasi मसानुपीगी मुखुद्दा मी कया कया थवाई थाखिगदरा हादुना पाखटपा हरबले हायुनी अबोक तागे इशुना वांगांगबदो अबोक तागे से थोइबी हाइरोने माइबीदो थोइबीदा अचौबी नोलमा हापगुम तौदुना लेरी इशिलाला मनुंगते या नै अमिंग खरु ये अपी नुकिंग से अमिलंग हांगते वादो फजना खुमलकनी हाबगी आशा अमदा लेरुबनी अदुबु ट्राइबल लोन करिगुम्बा खरा लोलपुदु तारगा माइबीदो इथक थकल्ले कैगनो थुइबी इशुना दुम लोलिबदुबो थुइबी हानदगी हेना तमथिरक्तुना अइगी अपाम्बन यु हरबदी मी अहुम पुदुना चखरगे अशिना नखोइदा मतुंग ताना अये अपन करी मत पीररोय थुइबी के थवाइगा सिनब पानबदी सुपनतंगी मी अहुम अकोनबगी वाहिदुदी खरा निन्बा मा यावना मखोलदु ngalakpani मखुद अदो खुद अहुम तिंथोक्तुना सावना माइबीदुदी येंगली माइबीदुना यामना nganगना नंग मदुदी हाइनो अतोप नंगी अपाम मखल्लो अई पीगी सोइदना फंगनबसु अइना थीगनी अतोप अपाम हाइबा थवाइसिगी मफमददी करिमत लेते हाइरकलिबा मी अहुमदो मंगोंदा खयोम लक्सलकलिबा मेमचा होइबनी पामी हादुना सोंसिनबगी मतिकसु लेते माइबी अदुगिसु
माना हाइजबा मतिक मगुन खरद लेरी साउनिंग में हेमनखिबना ममाई अदो हुटले थुरलगा थोंगान तमना गम गम चक्रे मयामदुसु थोइबीना चखिबदु तानरकपनी मखोइना थोंगाल जोलकपददी थोइबीदो अदुम मांखरे लंबीदा चलमद्रे बेमबेमसु इपा पाखना हरी धारे मै बाबा अंगांग लेरमद्रे अखोइ थोइबीदो कदोम लेखरबनो कदोम लेरमदुनो अंगांग मांखरे मखादा फमथदुना कप्पा होरए हरीसु पाखतब नत्ते पाखलिबनी मखोल अदु थक्ता निलगा ममा अइबु करी तौ हाइबनुने अइ करी मत खंगद्रे अइ ज्ञान मत तसिलक्त्रे माइबीदुदी सानरिबा वरिदो ताब नत्ते थोइबीदो कदोमद लेखरे कदोमद मांखरे हादुना खुनिंग कांकांगनि येंग्लिबनी थोइना मागे थौना पांगल मत लेसिलक्त्रे करी तौगदुना हाइबा फावबा खंगिलक्त्रबनी अदुबु माइबीदुना असिमदि खंगले मदुदी माना वाना पांथोकचरिबा थबकसिदा कनागुंबी अमनदी अयनपन पीरे हाबसे तसेंग खंगले माइबीदो मया करक सिक्तुना नंग चथाक पीरे फावबदा ओसिंदुना हलकपा खुनजिद लाइ सानबा मते लेरे थवाई मी कौबा थवाई मी सानबा मी लेरे वादो नाकंद लेरिबा सिंगदुनादी ताबा नते मेमचा खोइ कांगबुदुदी चेन फाव खंगदा माइबीदुगी मनाकता सुरुसुन्ना सिनदुना लेबली उपाय लेत्रबा मतै मनाव अनिदुदी कीरबसे कीना मांखरु मचा अदुबु थीरुदबा यारोय बेमबेमना ताहा गुलक्तुना मै बाबा अमुक थुना चनबा तौसे सोदना असोयंगम जोरम बतारे हरीसु अदु मंगाय थीरोय हादुना लेथोकपा याबा नते चछि ममा नोंगानख्रबदी सोदना फरक तारनी अनियदो चटपा हौरुरबनी माइबीदुना तुंगदगी ngaiko ai lambi take nakhoi anina thirin haraga hekta phangada banate kadom dano nona chalaga thiri ko durbse taptako ima haige ima yengi ko wadu hek haibaga maibidu gi nakongda nupa mai khonjenna nang makhoi gi matung ilak puyaroi lamhendra ilak patholabadi napunchi chuppa soinai bi ohengani maibido वारो तारकपदगी कीबति पोखरे अदुबु मतेंग पांगबिरगे हाइदुना खनख्रे ममिचे जे उसिलदुना करिगुंबा खरा येंगनबा होनरई मिकुप खरा तुमिन लेरुरगा ममिलदु तमना पांगथोरई मकुल अदो नकलम थिल्लगा नखोइसिदा कैथिल लम लेब्रा मयामदु पुन्ना लई खुनगी खुंदोंदा अमनबा कैथिल मचा अम ले थोइबीदो मसीद लेरे थवाइदुगा पुन्ना सानदुना लेरे चलो नखो चलुरो माइबीदुना अदुमना हरकपदुदा बेमबेमदी मखोंगदु थांगबा होख्रे हरीसु इनदुना चटबा होख्रे पति होइदी किमनमन फमदुदा अदुम लेहौरगे हाइजबनी माइबीदुसु यौरोइदबा मरमना पुन्ना चमिनरो हरकपदगी तमना तुंगिले मतै मनाव अनिदुदी कैथेन मचा तमना लाई तुंगदा लालबा मखोइसिंग अदुगदी खरा मखैदि लापनरे लंबीदनी असुम लापना चिंजादा लेरिबा वाइटिंग सेटुदा कनागुंबा अमा फमन लेरिबदो लापना उरे बेमबेम हरिदा तमना हरे बै बाबा असिदा लेरिबसिबा मी नत्रने अखोइ थुबी ओरिजाला हरिसु हाइफेट मन येंगे मीबुदि मीने सिदे मफी असि अंगौबदि सेलिने अखोइ थुबीदि अंगौब सेते अखोइ थुबी मानदे सिदे बेमबेमदी मसागा माखिबदुदा नुमिदांग थेंगनबा मी खुदिंग मसारा हाइदुना खल्लिबनी ममितगी मपी ताना कप्पा होरे असिदा लेरिबसे अइगी चा ओहनबिरमुको ममा अइ यामना वारे इसाबु अइ खुद फंगनबियोबा हे ईश्वर हरीना कपलगा लेरिबदि कानरे ममा थुरो ससी कनानु येंगुरसे असुमना अनि यदो वाइटिंग सेट तमना चंगसिले बेमबेम लेरिबा मिदु ओनसिलगा थुइबी नंगबु अइगी चा थुइबी नत्रो लाओ युम चलसी इमागा मीदुना मखुत्तो असोमदा लामा थिल्लगा थुइबी हाबदी अंगांगदुरा मादि असोमदा हरीदो लेथोक्तुना येंगलै
ꯊꯤꯜꯂꯤꯕ ꯃꯈꯨꯠ ꯑꯗꯨ ꯀꯩꯊꯦꯜꯂꯣꯝꯗꯅꯤ ꯐꯝꯂꯤꯕ ꯃꯤꯁꯨ ꯃꯃꯥꯏ ꯑꯣꯟꯁꯤꯟꯈꯤꯗꯦ ꯇꯝꯄꯥꯛꯇ ꯀꯔꯤꯒꯨꯝꯕ ꯑꯃ ꯊꯤꯜꯂꯒ ꯃꯁꯥ ꯑꯗꯨ ꯅꯤꯛꯇꯨꯅ ꯑꯉꯥꯡ ꯊꯦꯝꯕꯒꯤ ꯃꯑꯣꯡꯗꯧꯅ ꯇꯧꯔꯤ ꯍꯔꯤꯗꯣ ꯊꯨꯅ ꯅꯨꯄꯤꯗꯨꯗ ꯍꯥꯏꯔꯛꯏ ꯏꯕꯦꯝꯃ ꯅꯪꯗꯤ ꯀꯅꯥ ꯉꯥꯏꯔꯤꯅꯣ ꯑꯊꯦꯡꯕꯁꯤꯗ ꯃꯇꯝꯅꯒ ꯐꯠꯇꯕꯅꯤ ꯅꯨꯄꯤꯗꯨꯅ ꯈꯨꯔꯥ ꯑꯩꯒꯤ ꯅꯨꯄꯥꯗꯨ ꯉꯥꯏꯔꯤꯕꯅꯤ ꯑꯁꯤꯒꯤ ꯆꯤꯡꯌꯥꯁꯤꯗ ꯊꯥꯎ ꯂꯣꯏꯊꯣꯛꯈ꯭ꯔꯦ ꯍꯥꯏꯗꯨꯅ ꯃꯃꯥꯟꯅꯕꯒꯤꯗ ꯆꯪꯈ꯭ꯔꯦ ꯀꯨꯏꯔꯣꯏ ꯂꯥꯜꯂꯅꯤ ꯕꯦꯝꯕꯦꯝꯅ ꯑꯃꯨꯛ ꯃꯈꯥ ꯇꯥꯅ ꯍꯥꯏꯔꯛꯏ ꯍꯣꯏ ꯍꯣꯏ ꯀꯨꯏꯅꯗꯤ ꯂꯩꯒꯅꯨ ꯈꯨꯟꯁꯦ ꯃꯊꯤ ꯐꯣꯡꯕ ꯍꯧꯔꯕꯅꯤ ꯅꯪꯒꯤ ꯅꯨꯄꯥꯗꯣ ꯍꯦꯛ ꯂꯥꯛꯄꯒ ꯀꯨꯏꯅ ꯄꯟꯊꯒꯅꯨ ꯆꯠꯅꯕ ꯇꯧꯔꯣꯀꯣ ꯅꯨꯄꯤꯗꯨꯅ ꯃꯃꯥꯏ ꯁꯨꯡꯑꯣꯟ ꯑꯣꯟꯊꯣꯔꯛꯇꯕꯗꯨꯗ ꯀꯩꯅꯣꯃꯗꯤ ꯈꯜꯂꯤ ꯑꯗꯨꯕꯨ ꯊꯣꯏꯅ ꯍꯦꯟꯅꯗꯤ ꯈꯟꯖꯤꯜꯂꯨꯕ ꯇꯧꯗꯦ ꯑꯉꯥꯡ ꯃꯕꯨꯛ ꯏꯟꯕꯒꯤ ꯑꯁꯨꯝ ꯅꯨꯡꯉꯥꯏꯇꯗꯨꯅ ꯇꯧꯕꯅꯤ ꯍꯥꯏꯗꯨꯅ ꯈꯜꯂꯤ ꯍꯔꯤꯅ ꯑꯗꯨꯗꯤ ꯏꯕꯦꯝꯃ ꯑꯩꯈꯣꯏ ꯑꯃꯨꯛ ꯆꯠꯂꯒꯦꯀꯣ ꯅꯨꯄꯤꯗꯨꯅ ꯍꯣꯏ ꯈꯨꯔꯥ ꯑꯩ ꯁꯨꯝ ꯂꯩꯍꯧꯔꯒꯦ ꯕꯦꯕꯦꯝ ꯈꯣꯏꯁꯨ ꯃꯃꯥꯏ ꯂꯩꯊꯣꯛꯇꯨꯅ ꯆꯠꯄ ꯍꯧꯔꯦ ꯃꯦꯝꯆꯥ ꯈꯣꯏꯁꯨ ꯌꯧꯔꯛꯇꯨꯅ ꯄꯨꯟꯅ ꯄꯨꯜꯂꯦ ꯄꯇꯤꯅ ꯏꯆꯦ ꯀꯔꯤ ꯇꯧꯔꯦ ꯀꯗꯥꯏꯗ ꯑꯃꯨꯛ ꯆꯪꯉꯨꯔꯤꯅꯣ ꯕꯦꯝꯕꯦꯝꯁꯨ ꯑꯗꯨꯝ ꯆꯨꯝꯅ ꯈꯨꯝꯂꯛꯏ ꯅꯨꯄꯤ ꯑꯃ ꯑꯁꯤꯗ ꯃꯈꯣꯏ ꯒꯥꯔꯤꯗꯣ ꯊꯥꯎ ꯂꯣꯏꯈ꯭ꯔꯦ ꯍꯥꯏꯅ ꯃꯥꯒꯤ ꯅꯨꯄꯥꯗꯣ ꯆꯤꯡꯌꯥꯒꯤ ꯌꯨꯝ ꯑꯃꯗ ꯆꯪꯈ꯭ꯔꯦ ꯍꯥꯏꯅꯤ ꯂꯥꯞꯅ ꯎꯕꯗꯨꯗ ꯅꯨꯡꯉꯥꯏꯇꯗꯨꯅ ꯆꯪꯉꯨꯕꯅꯤ ꯃꯦꯝꯆꯥꯁꯨ ꯇꯍꯥ ꯇꯍꯥ ꯀꯗꯥꯏꯅꯣ ꯂꯩꯔꯤꯕꯣ ꯋꯥꯍꯩꯁꯦ ꯍꯥꯏꯗꯨꯅ ꯋꯥꯏꯇꯤꯡ ꯁꯦꯠꯇꯨ ꯑꯣꯟꯊꯣꯔꯛꯄꯅꯤ ꯑꯗꯨꯕꯨ ꯀꯅꯥꯁꯨ ꯂꯩꯕ ꯎꯗꯕꯗꯨꯗ ꯌꯥꯝꯅ ꯉꯛꯅ ꯑꯦ ꯑꯁꯤꯗ ꯀꯅꯥꯁꯨ ꯂꯩꯇꯦꯅ ꯕꯦꯕꯦꯝ ꯈꯣꯏꯁꯨ ꯂꯩꯇꯦ ꯍꯥꯏꯔꯛꯄꯗꯨꯗ ꯐꯠ ꯂꯥꯎꯅ ꯌꯦꯡꯊꯣꯔꯛꯏ ꯌꯦꯡꯊꯣꯔꯛꯄ ꯃꯇꯝꯗꯗꯤ ꯃꯈꯣꯏꯁꯨ ꯎꯔꯦ ꯋꯥꯏꯇꯤꯡ ꯁꯦꯠꯇꯨꯗ ꯀꯅꯥꯁꯨ ꯂꯩꯇꯦ ꯑꯗꯨꯒ ꯍꯧꯖꯤꯛꯇꯤ ꯅꯨꯄꯤꯗꯨꯅ ꯀꯗꯣꯝꯗ ꯍꯔꯤꯒ ꯕꯦꯝꯕꯦꯝꯒꯗꯣ ꯃꯃꯤꯠ ꯍꯥꯏꯐꯦꯠ ꯌꯦꯡꯗꯨꯅ ꯂꯩ ꯕꯤꯅꯥꯅ ꯕꯦꯝꯕꯦꯝ ꯅꯣꯏꯁꯨ ꯈꯔꯒ ꯀꯤꯕꯁꯤꯗ ꯍꯦꯟꯅ ꯀꯤꯅꯕ ꯁꯤꯟꯕꯒ ꯆꯞ ꯃꯥꯟꯅꯔꯦ ꯕꯦꯝꯕꯦꯝꯗꯤ ꯎꯈꯤꯕ ꯑꯁꯦꯡꯕꯅꯤꯅ ꯏꯆꯦ ꯑꯁꯦꯡꯕꯅꯤ ꯍꯧꯖꯤꯛꯇ ꯑꯁꯤꯗ ꯂꯩꯍꯧꯕꯅꯤ ꯀꯗꯣꯝ ꯆꯠꯈ꯭ꯔꯕꯅꯣ ꯑꯁ ꯑꯩꯗꯤ ꯀꯗꯣꯝ ꯆꯠꯀꯟꯕ ꯈꯪꯍꯧꯗ꯭ꯔꯦꯅ ꯀꯨꯏꯗ꯭ꯔꯤ ꯏꯆꯦ ꯍꯣꯏꯒ ꯊꯦꯡꯅꯈꯤꯕꯒꯤ ꯍꯦꯛ ꯃꯃꯥꯡꯗ ꯊꯦꯡꯅꯕꯅꯤ ꯃꯦꯝꯆꯥꯁꯨ ꯌꯥꯔꯅꯤ ꯈꯟꯅ ꯃꯔꯩ ꯌꯦꯠꯁꯤꯜꯂꯛꯏ ꯍꯧꯖꯤꯛꯁꯤꯕꯨ ꯄꯨꯡ ꯀꯌꯥ ꯇꯥꯔꯒꯦ ꯑꯁꯨꯛ ꯊꯦꯡꯂꯕ ꯀꯥꯟꯁꯤꯗ ꯀꯅꯥꯅ ꯑꯁꯤꯒꯤ ꯆꯤꯡꯖꯥꯁꯤꯗ ꯂꯩꯗꯣꯏꯅꯣ ꯅꯣꯏꯁꯤꯗꯤ ꯅꯣꯏꯒꯤ ꯊꯕꯛ ꯂꯥꯛꯃꯤꯟꯅꯔꯒ ꯑꯩꯈꯣꯏꯕꯨ ꯀꯤꯍꯟꯕꯗꯧꯅ ꯑꯁ ꯑꯩꯈꯣꯏ ꯇꯜꯂꯛꯏꯗ ꯃꯦꯝꯆꯥꯅ ꯁꯥꯎꯒꯠꯂꯛꯄꯗꯨꯗ ꯄꯇꯤ ꯈꯣꯏꯁꯨ ꯂꯣꯏꯅ ꯁꯥꯎꯒꯠꯂꯛꯏ ꯑꯗꯨꯅꯤ ꯍꯥꯏꯁꯦ ꯑꯃꯝ ꯑꯊꯦꯡꯕꯁꯤꯗ ꯃꯣꯏꯒꯤꯗꯃꯛ ꯊꯋꯥꯏ ꯈꯨꯕꯥꯛꯇ ꯍꯥꯞꯇꯨꯅ ꯂꯥꯛꯂꯒ ꯃꯆꯥ ꯊꯤꯕ ꯂꯥꯛꯃꯤꯟꯅꯔꯒ ꯑꯗꯨꯁꯨ ꯃꯆꯥꯗꯣ ꯂꯥꯏꯌꯣꯛ ꯇꯤꯟꯋꯣꯛ ꯇꯧꯗꯨꯅ ꯂꯥꯏꯅ ꯆꯦꯟꯈ꯭ꯔꯕ ꯃꯆꯥꯅꯤ ꯑꯩꯈꯣꯏꯁꯤꯕꯨ ꯀꯔꯤꯃꯇ ꯀꯤꯔꯝꯃꯣꯏꯁꯤꯔꯣ ꯈꯨꯟꯁꯤꯒꯤ ꯃꯤꯅꯤ ꯂꯩꯀꯥꯏ ꯑꯃꯠꯇꯗ ꯂꯩꯃꯤꯟꯅꯕ ꯃꯤꯅꯤ ꯑꯗꯨꯕꯨ ꯅꯣꯏꯒꯤꯗꯃꯛ ꯃꯇꯦꯡ ꯄꯥꯡꯕ ꯂꯥꯛꯄꯤꯕꯅꯤ ꯕꯦꯝꯕꯦꯝꯁꯨ ꯃꯈꯣꯜ ꯑꯗꯨ ꯅꯤꯛꯂꯒ ꯏꯆꯦ ꯏꯅꯥꯎ ꯑꯃꯇ ꯇꯞꯊꯕꯤꯒꯨꯁꯦ ꯅꯣꯏꯅ ꯑꯩꯈꯣꯏꯒꯤꯗꯃꯛ ꯇꯧꯕꯤꯕ ꯋꯥꯕꯤꯕꯗꯣ ꯑꯩꯈꯣꯏ ꯂꯣꯏꯅ ꯈꯪꯉꯤ ꯑꯗꯨꯕꯨ ꯑꯩꯅ ꯎꯈꯤꯕ ꯄꯨꯝꯕꯗꯨꯗꯤ ꯑꯁꯦꯡꯕ ꯉꯥꯛꯇꯅꯤ ꯐꯔꯁꯦ ꯆꯠꯅꯕ ꯇꯧꯔꯁꯤ ꯕꯤꯅꯥꯗꯣ ꯌꯥꯝꯅ ꯁꯥꯎꯅ ꯑꯃꯨꯛ ꯍꯥꯏꯔꯛꯏ ꯏꯕꯦꯝꯃ ꯅꯪꯒꯤ ꯅꯇꯨꯡ ꯏꯟꯕꯒ ꯉꯝꯃꯔꯣꯏ ꯑꯩꯈꯣꯏꯗꯤ ꯆꯠꯂꯨꯔꯣ ꯅꯪ ꯅꯅꯥꯎꯇꯃꯛ ꯊꯤꯔꯨꯔꯣ ꯑꯩꯈꯣꯏ ꯍꯟꯈ꯭ꯔꯒꯦ ꯍꯦ ꯃꯦꯝꯆꯥ ꯄꯇꯤ ꯅꯣꯏ ꯂꯩꯈ꯭ꯔꯒꯗ꯭ꯔꯥ ꯑꯩ ꯆꯠꯂꯒꯦ ꯑꯅꯤꯗꯨꯁꯨ ꯀꯤꯔꯒ ꯂꯩꯔꯤꯕꯅꯤ ꯉꯁꯥꯏꯅꯒ ꯃꯌꯨꯝꯗ ꯍꯟꯅꯤꯡꯂꯕꯅꯤ ꯇꯟꯖꯥ ꯍꯦꯛ ꯆꯥꯔꯛꯄꯗꯨꯗ ꯏꯆꯦ ꯑꯩꯈꯣꯏꯁꯨ ꯂꯥꯛꯂꯒꯦ ꯑꯩꯈꯣꯏ ꯉꯝꯃꯔꯣꯏ ꯃꯇꯨꯡꯒ ꯏꯟꯕ ꯑꯅꯤꯗꯨꯁꯨ ꯍꯧꯅꯗꯨꯅ ꯕꯤꯅꯥꯒꯤ ꯃꯇꯨꯡ ꯏꯜꯂꯛꯏ ꯃꯆꯤꯟꯗ ꯉꯥꯡꯂꯒ ꯆꯠꯈꯤꯕꯗꯨꯗ ꯈꯔ ꯃꯈꯩꯗꯤ ꯂꯥꯞꯅꯈ꯭ꯔꯦ ꯕꯦꯝꯕꯦꯝꯗꯣ ꯀꯞꯆꯔꯛꯇꯨꯅ ꯀꯌꯥꯗ ꯄꯨꯛꯆꯦꯜ ꯄꯤꯈ꯭ꯔꯕ ꯃꯤꯑꯣꯏꯁꯤꯡꯅꯣ ꯅꯣꯏꯗ ꯊꯣꯛꯂꯕꯗꯤ ꯀꯝꯗꯧꯅꯤ ꯍꯔꯤ ꯃꯥꯒꯤ ꯅꯨꯄꯤꯕꯨ ꯊꯦꯝꯖꯤꯜꯂꯗꯨꯅ ꯍꯥꯏꯔꯛꯏ ꯂꯥꯛꯑꯣ ꯅꯨꯄꯤ ꯑꯩꯈꯣꯏꯒꯤꯗꯤ ꯏꯆꯥꯅꯤ ꯊꯤꯔꯔꯣꯏ ꯍꯥꯏꯗꯨꯅ ꯊꯩꯗꯣꯛꯄꯗꯤ ꯌꯥꯕ ꯅꯠꯇꯦ ꯆꯠꯁꯤ ꯑꯩꯈꯣই ꯑꯅꯤꯗꯤ ꯁꯤꯔꯒꯁꯤ ꯏꯆꯥꯗꯨꯕꯨꯗꯤ ꯊꯤꯗꯕ ꯌꯥꯗꯦ ꯑꯁꯨꯝꯅ ꯑꯅꯤ ꯑꯗꯨ ꯍꯧꯅꯗꯨꯅ ꯀꯩꯊꯦꯜ ꯇꯝꯅ ꯂꯥꯛꯃꯤꯟꯅꯔꯦ ꯃꯇꯝꯗꯨꯗ ꯊꯥꯕꯜ ꯐꯔꯝꯕ ꯏꯁꯤꯡ ꯑꯗꯣ ꯀꯗꯣꯝꯗꯒꯤꯅꯣ ꯈꯪꯗꯦ ꯃꯝꯁꯤꯟꯈ꯭ꯔꯦ ꯑꯁꯨꯝꯅ ꯂꯥꯛꯄꯗ ꯀꯩꯊꯦꯜ ꯃꯆꯥꯗꯨꯒꯤ ꯃꯃꯥꯡꯗ ꯂꯦꯞꯂꯦ ꯍꯔꯤꯗꯣ ꯃꯊꯛꯇ ꯌꯦꯡꯈꯠꯂꯨꯕꯅꯤ ꯊꯣꯏꯕꯤꯗꯣ ꯃꯀꯣꯛ ꯄ꯭ꯔꯦꯠ ꯄ꯭ꯔꯦꯠ ꯂꯩꯊꯦꯠꯂꯒ ꯀꯩꯊꯦꯜꯒꯤ ꯃꯊꯛꯀꯤ ꯑꯍꯥꯡꯕ ꯃꯊꯛꯇꯨꯗ ꯂꯦꯞꯂꯤ ꯊꯥꯕꯜ ꯃꯉꯥꯜ ꯑꯗꯣ ꯐꯅꯌꯥꯝꯅ ꯃꯝꯁꯤꯟꯈꯤꯕ ꯇꯥꯔꯕꯁꯨ ꯑꯉꯥꯡ ꯑꯗꯨꯕꯨꯗꯤ ꯃꯌꯦꯛ ꯁꯦꯡꯅ ꯍꯔꯤꯅ ꯎꯕ ꯍꯧꯔꯛꯏ ꯀꯔꯤꯕꯨ ꯊꯣꯛꯀꯗꯧꯔꯤ ꯃꯌꯥꯝꯕ ꯑꯔꯣꯏꯕꯗ ꯑꯃꯨꯛ ꯍꯟꯅ ꯈꯨꯔꯨꯝꯖꯔꯤ